प्यारे बच्चों, आज हम पढ़ेंगे हरूफ तहजी उर्दू में उसकी सूती आवाज़ों के साथ। तो चलिए पढ़ना शुरू करते हैं। आ अनार, बा बाल्टी, पा प्याला, ता तितली, ता टमाटर, सा समर। आ अनार, बा बाल्टी, पा प्यारा, ता तितली, ता टमाटर, सा समर। तो बच्चों, हरूफ तहजी के हुर्फों को हम फिर दोहराते हैं। अलिफ, बे, पे, ते, टे, से, जीम, चे, हे, खे, दाल, दाल, जाल, रे, रे, जे, जे, सीन, शीन, स्वाद, द्वाद, तोए, जोए, ऐन, गैन, फे, काफ, काफ, दाफ, लाम, मीम, नून, नून गुन्ना, वाव गोल है, दो चश्मी है, हमजा छोटी है बड़ी है, अलिफ बे पे ते टे से, जीम चे हे खे, दाल दाल जाल, रे रे जे जे, सीन शीन स्वाद द्वाद, तोए जोए ऐन गैन, फे काफ काफ गाफ, लाम मीम नून नून गन्ना, वाव है दो चश्मी है, हमजा छोटी है बड़ी है। 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 star, 2 oval, 3 triangle, 4 rectangle, 5 circle, star, oval, triangle, rectangle, circle, red star, red star, yellow circle, yellow circle, blue rectangle, blue rectangle, pink triangle, pink triangle, green oval, green oval. Line, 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 cat, cat,
cat, cat. Dog, dog. Horse, horse. Zebra, zebra. Giraffe, giraffe. Tiger, tiger. Tiger, tiger. Elephant, elephant. Monkey, monkey. Monkey, monkey. Monkey, monkey.